जिउतिया व्रत के एगो कथा कहतनी। आप सभी सुने लोगिन, सुन के लाइक कमेंट सब्सक्राइब करे लोगिन, हमरा कथा के ज़्यादा से ज़्यादा शेयर करे लोगिन। शुरू से लेके लास्ट ले कथा सुने लोगिन कि सुनला के कथा फल मिली। रौरा सभे के एगो गांव रहे, वो गांव में एगो पंडित जी रहले, एगो पंडिताइन रहली। तब पंडित जी पंडिताई करत रहले, पंडिताइन घर गृहस्थी संभारत रहली। तो रोजो पंडित जी पंडिताई क के आवस, पंडिताइन भोजन पतर बनावस, भोजन ओजन करो लो। ओकरा बाद से जौन बाँचे तौन अगल बगल बहुत दान पुण्य करत रहली। कहत रहली कि पता ना कौन ऐसन करतब कैनी कि हमनी के एगो संतान ना भई। कम से कम अबो से दान पुण्य करे तो भगवान के महिमा से एगो हमरा संतान हो जाई। तो पंडित जी कहले हाँ तू दान पुण्य करत रह। एक दिन के बात हटे कि पंडित जी पंडिताइन से कहले कि का हो काशी चलल जा, काशी चलल जाई तो दान पुण्य ओइजा कइल जाई, तो कहीं लिखल होई तो हमनी के एगो संतान हो जाई। पंडिताइन कहली कि हाँ, जब एहू जरूर पंडिताइए करा के रहे के बा आ ओहू जा पंडिताइए करा के दान पुण्य करे तो चली कहीं तो रौरे आकि रहे तो सब कुछ होई। कहले हाँ चल, मोटरी गेठरी बान्ह आ चल। कहली ठीक बाटे, मोटरी गेठरी बन्हली, आपन चले लागल लो। जात जात एगो गंगा जी के तीर भेटाइल। गंगा जी के तीरे देखता लो कि ढेर सारी औरत तिरोई के पाता पर सरसों खरी चढ़ावता, स्नान करता, बड़ा ध्यान से गोड़ लागता। पंडित जी से कहतारी पंडिताइन, का जी आजकल पीतर में कौन की व्रत हटे कि सारा औरत गंगा जी के तीरे भीड़ लगैले बा आ मार जे देखतानी कि झिंगनी के पाता पर आ खरी तेल चढ़ावता, स्नान करता, बड़ा ध्यान से पूजा पाठ करता, तनी चली ना पूछी हम। पंडित जी कहले हाँ चल चल चल। गईली गंगा के तीरे बैठ गइल लो दुनू प्राणी। लागल लोग आकि सब तिरिया सन से पूछे कि आजकल आकि तू लोग कौन व्रत कर तारू लोगिन कि इतना विधि विधान से पूजा कर तारू लोगिन। तो औरत कहे लागल लो कि आज जिउतिया के नहा खा हटे, आज जिउतिया के नहा खा हटे, आ काल जिउतिया हटे, आ परसों पारन हटे। तो पूछल लो कि आकि ई कौन ऐसन व्रत ह? आ तो ई व्रत आकि बेटा के होला, आकि जीउत भगवान आकि जीव डाले ले आकि औलाद के। अब पंडित जी मने मने खुश हो गईले। पंडिताइन से कहले पूरा विधि विधान से पूछ लो आ तू जिउतिया ए लोग के साथे साथे व्रत रह। जिउतिया कहली है तब काशी चलल जाई। तो कहली हाँ ठीक बाटे, कौनो बात नहीं है। पूरा विधि विधान पूछ लेली। पूछला के बाद से उहो जिउतिया व्रत रहली। जिउतिया व्रत रहली 3 बजे भोर में। जेतिया कहले रहे लो पुआ पकवान पका के चढ़ावे के, ओइसे ओइसे चढ़ावली। आ साँझी खानी गंगा नहाए गईली। गंगा नहा उहा के लोटा में जल भर के आ सभे कलश में लाल लाल सूता बांध के आ लागल पूजा करे। तो पंडिताइन पूछतारी कि का जी ई लोटा में लाल लाल सूता ई का हो? तो सारा औरत कहलस अरे इहे नु जिउतिया हो, आकि इहे जिउतिया कि व्रत आकि कल पारन के समय में पूजा क के आ हमनी के गाला में पेन लेब सन। आ बेटा पर संकट आवेला तो गांव जवार के लोग कहेला का हो तू आकि हेतना भारी संकट से
टार के चल अइल तहार माई बहुत विधि विधान से खर जिउतिया कइले रहली हई। हाँ, बहुत विधि विधान से कइले रहली हई। तेही से भगवान जीउत भगवान तारे के वापसी भेज देला हमन। तो ऐसे ऐसे लोग कहेला जिउतिया व्रत बहुत विधि विधान से कइल जाला। पंडिताइन कहली अच्छे, तब तो हम सूता ले आयल ही नहीं खी। तो का कैली कि एक जनी एक्स्ट्रा सूता ले आई रहली। तो पंडिताइन के देख के पूजा पाठ क के पंडिताइन के गाला में डाल देहली। पूजा क के घरे आइल लो। फिर सवेरे पंडिताइन विधि विधान से पारण कैली। पारण कैला के बाद से राती खानी वो दिन सुतली। तो वो दिने जीउत भगवान उनकरा पेट में जीव डाल देहले। जीव डाल देहले तो 2-4 महीना के बाद जब आकि बच्चा माँ के पेट में हाथ पैर चलावे लागल तो पंडिताइन के ऐसे महसूस लागे लागल कि हमरा पेट में आकि बच्चा हाथ पैर चलावता। तो पंडित जी से कहतरी कि काजी देखी ना हमरा पेटवा में लागता कि केहू हाथ पैर चलावता। पंडित जी मने मने बहुत खुश भइले आ कहले कि ई जानो तारू जिउतिया व्रत कैलू हो आ जीउत भगवान तहरा पेट में जीव डाल देले बाड़े। तू माँ बने वाला बाड़ू। दोनों प्राणी आपस में बतिया के आ जीउत भगवान के मने मने कोटि कोटि प्रणाम करता लो। कहता लो कि हे जीउत भगवान अब रौरा से बढ़ के केहू नहीं खे कि हमनी के इतना खुशी के रौरा मौका देहनी। 9 महीना बीतल। एगो पंडिताइन सुंदर पुत्र के जन्म देहली। ओ पुत्र के नाम चंदन धराइल। चंदन धराइल पोस पाल के पंडिताइन सियान कैली। सियान कैला के बाद से पंडित जी से कहली कि ए पंडित जी हमनी के आधा से ज़्यादा उम्र हो गई। अब हमनी के ज़िंदगी के कोनो ठिकाना नहीं बा। हमरा चंदन के बियाह कर दी कि तनी हम बियाह देख ली। तो देख लेब सन तो हमनी के दोनों आदमी के सकून मिल जाई। तो पंडित जी कहले सही कहतारू, चल ठीक बाटे। तो अगल बगल कहले कि हम अपना बेटा के बियाह करे। अगल बगल के लोग मिल के बियाह करा दीहल। और घर में पतोह आइल। पतोह बहुत सुंदर रहे, माने इतना सुंदर रहे कि सास ससुर बेटा सभे बहुत खुश रहे कि पतोह हमार बहुत सुंदर बिया। अब पतोह के 1 महीना अइला के बाद पंडित जी मर जाले। पंडित जी मर जाले। अब पंडिताइन अकेले हो जाली। अब पंडिताइन पंडित जी के वियोग में एकदम आकि गल जाली। खटिया में एकदम आकि सट जाली। तो कहेली कि हे चंदन अब हमरा लगे उठ के पानी पिए के भी शक्ति नहीं है। तू हमरा के 1 गिलास पानी दे दो। तो चंदन कहेले तू उठ के पानी पिय। हाँ, हम तारा के पानी ना दे। तो ना अपने पानी दे ले ना अपना मेहरारू से पानी दिलवावे ले। अब कहेली कि हमरा बहुत चटपटा खाए के मन करताटे। तू हमरा के कुछ बना के चंदन खियाव चाहे अपना आकि औरत से कह के बना के खियाव। तो कहेले चुपचाप रहबू कि ना। हाँ, आकि जौन दे तनी तौने खा। आ उनकर औरत अपना खूबसूरती पर कुछ ना करेली। ना चंदन के कुछ बुझेली ना चंदन के माई के कुछ बुझेली। उ अपने में आकि मगन रहेली। तो चंदन के माई कोनो सामान चंदन से मांगेली तो ना देले। आ मेहरारू मांगेली तो दौड़ दौड़ के चंदन लिया के अपना मेहरारू के खाए के पिए के पहने के ओढ़े के हर सामान अपना मेहरारू के पूर्ति करे ले। आ माई के तरसावे ले। अब माई के तरसावते चंदन का करे ले के मुआ देले। उनकर माई मर जाली। मरला के बाद से ले जाके फूंक ताप के चल आवेले। आ घरे आके बड़ा खुश हो के कहेले अपना औरत से का हो
बड़ा अच्छा भइल नु। हाँ, बड़ा अच्छा भइल नु। माई मर गइल तो मार जे बिछौना पर सुतले सुतले हई खाएब हऊ खाएब, पानी द हई द हऊ द करत रहे। हाँ, तोहरो जीमा छूट गइल आ तौना के बाद से हमरो जीमा छूट गइल। तो चुपचाप चंदन के मेहरारू सुनत रहली। सुनत सुनत उनकर एक एक बात सुनली। एक दिन बीतल, 2 दिन बीतल, कहले कि का हो, चल नीमन नीमन खाना बनाव खाई जाओ। तो कहली कि हाँ नु, रौरा बनाई हम खाए, आ कि हमार बनावल रौरा ना खाए। तो कहले कि ठीक बा। तो उ बनावत रहले, अपना मेहरारू के खियावत रहले, बर्तन भी धोवत रहले, झाड़ू पोछा भी करत रहले, सब काम करत रहले। अब तो माई मर गई। 3 तसिया में माई के रखले रहले सन मरद मेहरारू। अब मर गई तो अब केकरा से कुछ कहो लो। तो अब कहतिया औरतिया कि तू हमार काम कइल तू ना एथी करब, आ कि तहरा जौन काम करे के बा तौन अपना हाथे स्वयं कर, आ कि हम कुछ ना करब। तो कहले कि तहरा चलते तो माई के हम अपना एगो काम ना आ कि कोइनी खैला खैला बिना हमार माई मर गई। आज तू हमरा के हैसन जवाब दे तारू। तो कहली उनकर मेहरारू कि जौन आदमी मेहरारू के सिखावला में माई के ना भई तो का उ मेहरारू के होई? हैं, जौन माई तहरा के आ कि इतना पूजा पाठ दान दक्षिणा क के आ बहुत पुण्य प्रताप क के भगवान से मना के तहरा के मंगले रहली, तौना माई के तू एक लोटा पानी बिना तरसा तरसा के मुआ देल तो तू हमार होखब? तू हमार कबो ना होखब। अब तू अकेले जिंदगी काट, अब हम तहरा के छोड़ के चलतानी। का कैली, चंदन के मेहरारू चंदन के छोड़ के चल गईली। छोड़ के चल गईली तो अब चंदन के पूरा देह कोर फूट गई। कोर फूट के आ पूरा एकदम उनकर शरीर बदबू करे लागल। बदबू करे लागल तो गांव के लोग कहे लागल कि आई बाप, अब तो हवा बही। तो चंदन के देह में हवा सट के ऊ हवा उड़ी तो पूरा गांव के लोग के कोर फूट जाई। एकरा के गांव से भगावल जरूरी बा। गांव भर के लोग मिल के आ चंदन के भगा दीहल। भगावला के बाद से चंदन का कइले कि जितना पैसा धैले रहले उतना ले लेले आ ले के खाली देह निकल गईले। जाके एगो जंगल में बैठ गईले। अब चंदन जाके जंगल में बैठ गईले आ एक एक बात अपना माई के सोच सोच के लगले रोए कि हमार माई हमरा के कितना कठिन से पोसलस। पोसला के बाद से अपना सीना के दूध पियलस हमरा के। आ एक चीज़ हम मांगी तो 2 चीज़ हमार माई हमरा के लिया के देहलस। आज हमर माई क्लब क्लब के ही मेहरारू के चलते मर गई। आ मर गईला के बाद से मेहरारुओ लात मार के चल गई। आ कि अब हमर माई कैसे आई, कैसे भेटाई कि हम अपना गलती के हम अपना माई से क्षमा मांगती कि माई बहुत भारी तहरा साथे गलती कैनी। अब मने मने सोचे लगले। उहे पैसा लेके गाँवे गाँवे घूमे लगले कि ये हई हमारा लगे हेतना पैसा बा, केहू ले ले आ हमारा माई के वापस बोला दे। तो जेकरे दुआरी पर जास उहे गाड़ी दे। भाग, तोर माई जियत रहलसिया, एक लोटा पानी भी ना तरसौलियस आ माई के मुआ देली हस। माई के काम कजिया भी ना कैली हस। आ तमने के बस ए बार माई खातिर होतरी। भाग, जहाँ जास वही जाके लोग भगा दे। भाग। फिर हार पाछ के जंगल में जाके बैठ के वियोग वियोग से माई माई कह के रोवस। रोला के मारे जीवत भगवान एक दिन कहले कि का हो, तहार बेटा तहरा साथे जितना अत्याचार कैले बा सब भोगता। आ तो का भइल बा? आ तो ओकर मेहरारू छोड़ के भाग गइल तारा मारला के बाद से। आ पूरा शरीर में ओकरा कोर फूट गइल बा, कोर पाक गइल बा। केहू ओकरा के पूछत नइखे। बीच जंगल में माछी मारता,
आ माई माई कह के वियोग से बहुत रोता। अब चंदन के माई सुनली तो जीउत भगवान से कहली, हे भगवान, आपके कोटि कोटि प्रणाम करतानी, हमरा के एक दिन खातिर धरती पर ले चली, फिर हमरा के ले के चली आए, हम अपना बेटा के लगे जाए। तो भगवान कहले जीउत भगवान कि तहरा के तहार बेटा इतना दुख देहलस आ तबो तू वो बेटा खातिर रोतारू आ त ना जाए दी, हमारा औलाद हटे, ऊ हमरा साथे जो कुछ भी कैले हम उनकरा साथे कुछ ना करे, ऐसे कि हम उनकरे खातिर बहुत तड़प तड़प के पूरा जिंदगी हमार बीतल, रौरा हमरा के ले चली जीउत भगवान। इतना जीउत भगवान से प्रार्थना कैली कि जीउत भगवान ले के अइनी जंगल में देखली, कहली बाबू ए चंदन, तो कहत रे माई, माई के पकड़ के आ लगले जोर जोर से रोवे कि का माई तारा साथे हम का कइनी, ओकरा के तू माफ कर दो, हम तारा साथे बहुत भारी गलती कइनी, ओही गलती के आज हमरा है दंड मिलल बा कि पूरा शरीर में हमरा कोर फूट गइल बा, आ तू तो मरिए गइलू, मेहरारू छोड़ के भाग गइल, गाँवों के लोग हमरा के निकाल देले बा। तो कहली कि ठीक बा बाबू, जितने बाबू के हाथ शरीर पर फेरस उतने बाबू के सारा कोर ठीक हो गई, जैसे उनकर बेटा चंदन पहले रहले ओसन हो गईले। अपना बेटा के घरे बोला के लियली, अपना घर में घुसौली, गांव भर के लोग जे ही देखे उहे पीछे पीछे आवे कि चंदन के महतारी जिंदा में तो चंदन के करबे कैली, मरियो गईला पर आइल बड़ी, चंदन के सारा कोर ठीक हो गई, अब इनकर घर बसा देहली, चंदन के अनो से धनो घर में भर देहली। आ फिर जीउत भगवान के साथे चंदन के महतारी चल गईली। ऐसन चंदन के महतारी कैली वैसे सबके महतारी करस, आ जैसन चंदन कैले वैसन केहू के बेटा मत करो। सबसे प्रार्थना सभ्या कर तारी कि सब केहू अपना अपना माई के चंदन के व्यवहार केहू मत दी कि जैसन चंदन कैले, ऐसे कि जीउत भगवान आकि पुत्र देले सेवा सत्कार करे खातिर, मान सम्मान देवे खातिर, माई के ममता ना दुनिया में केहू दी ना केहू देले बा। माई माई होले, बेटा बेटा होला, बेटी बेटी होले। तो सबके हमार कथा सुनला के धन्यवाद।